तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जैसे कि संगवारी हो, मैं अभी एडिटिंग करत रहूँ, रात में बैठे हवं संगवारी हो। तो अभी मैं हर अपन वीडियो के तैयारी ला करत रहूँ। तब मैं आज आप मन ला दिखाए बर जावत हवं हमर सुग्घर से डोंगरगांव के तीर में बसे दर्री मंदिर ला। त दर्री मंदिर ला एक्सप्लोर भी करहूँ, साथ साथ आप मन ला 10 अवतार भी दिखाहूँ संगवारी हो। त अगर मोर वीडियो पसंद आही त आप मन लाइक, सब्सक्राइब अउ एक ठो कमेंट कर दे करो संगवारी हो, जेकर से हमन मोटिवेशनल बने रहे अउ साथ साथ हमन ला भी एक प्रेरणा मिले कि आप मन हमन ला अतिक मया दुलार देथो। त ज़्यादा मैं समय ना गंवाते हुए आप मन ला सीधा लेके चलथों वीडियो की तरफ। तो जय जोहार संगवारी हो, आज हमर ब्लॉगिंग के तीसरा दिन है अउ हमन ह डोंगरगांव से निकले हवन आज दर्री मंदिर कोती। अउ दर्री मंदिर कोती निकले हन, ए तरफ से आहन हमन ह नदिया पार करके। अभी आप मन पानी देख सकत हो संगवारी हो, कितना भराए हवे। अउ इहाँ से हमन अभी ऊपर जाबो, ऊपर दर्री मंदिर दिखाबो संगवारी हो आप मन ला। जैसे कि संगवारी हो, हमन चघत हावन ए डोंगरी, सॉरी, रद्दा में। अभी हमन ऊपर मंदिर जाबो। तो जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमन आगे हावन अभी दर्री मंदिर। दर्री मंदिर के ऊपर अभी हमन दर्शन दिखाए बर जात हन संगवारी हो। अभी संगवारी हो कि हमन लक्ष्मी नारायण मंदिर में आगे हावन अभी। अउ लक्ष्मी नारायण जी के सुग्घर मूर्ति, बहुत ही सुंदर मूर्ति आप मन देख सकत हो संगवारी हो। देखे में मनोरम अउ एकदम जबरदस्त लगथे। साथ साथ हमन ह विष्णु भगवान के दशावतार दिखाबो संगवारी हो। सबले पहली श्री गणेशाय नमः कर लेथन संगवारी हो, अउ ओकर बाद आप मन देख सकत हो गणेश जी कितना सुग्घर लगत हे। हमर सबले पहली अवतार मत्स्य, फिर कछुआ, फिर वराह, ओकर बाद होथे नरसिंह अवतार संगवारी हो। एकर बाद आगे आप मन देख सकते हो संगवारी हो वामन अवतार, फिर एकर बाद आगे हवे हमर परशुराम जी के अवतार, अउ ओकर बाद आगे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी, ओकर बाद कृष्ण जी, कृष्ण जी के बाद हमर बुद्ध जी अउ कल्कि अवतार, लास्ट में हनुमान जी। अब आगे ले चलथन हमन ह दूसरा मंदिर में। आप मन इहाँ देख सकते हो संगवारी हो, सुग्घर गौ पालन, गौशाला अउ गौरक्षा रखे हावे संगवारी हो। साथ साथ आप मन ये जगह ला देखत हो संगवारी हो, ये जगह वही जगह है जहाँ भंडारा होथे जब ना, त खाना बनाए जाथे संगवारी हो। आप मन आगे देखो संगवारी हो, गिलहरी कितना मस्त सुग्घर चूल्हा में बैठ के खेलत हावे अउ मस्त घाम में बैठ के ठंडा के आनंद लेथे। कुछ भोजन अपन बंदोबस्त करत हावे संगवारी हो। साथ साथ वह अपन खेल ल इतना जबरदस्त दिखाथे कि एकदम से जबरदस्त लगत हावे संगवारी हो। आगे आप मन ला ले चलथों संगवारी हो, ऊपर में मंदिर दिखाए बर ले जात हवं संगवारी हो, जो ऊपर से बहुत ही जबरदस्त मनोरम बनथे अउ जबरदस्त दृश्य बनथे संगवारी हो। आप मन देख सकते हो ऊपर ला कितना जबरदस्त लगत हे, ऊपर झंडा लगे हावे हे।